प्रेरणा लेवा छा आप। विषय हमार सगळे तरुण पिढी सारू छ। बापू आबाली छिचाबरेन केनाको की कटिंग कुणसे प्रकारेती तमार माते माई जर रिय, हा, हा, तो तमारो भलो वेवाळोच काही। अरे भिया। संत काही, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा। हा, प्रेम हाची जगाचा विसावा। परंतु हमनेन प्रेम कळो कोनी। हा, प्रेम काई छे जो कोनी, आपणेन मालूमच छे। हमार छिचाबर प्रेम कररे कोनी, आपण छिचाबर कररे प्रेम, इंग्रज शिकाय दिने कोण प्रेम कररे। इंग्रज शिकाय जो कोण। इंग्रज तो शिकाय शिकाय, तीन दी खटोळे शिकाय। वो जाहिरात दिनी। जाहिरात दच, लिंबे झाडे चढत न जाहिरात दच। हा, वो प्रेम शिकाय। हा, बढ़िया प्रेम शिकाय हो। काई की? काटे नहीं कटते दिन ये रात। कहने की दिल में दिल की बात। शाबाश। लो आज मैं कहती हूँ, I love you। हो। ई प्रेम करे हमार छिचा। हा। येती भलो वे काई तमारो? वेनी रे भिया। येती वेनी भलो। हा, हा। प्रेम, कबीरदास महाराज प्रेम को। हा। भारी सुंदर को। बढ़िया किया। काई को? हा, हा। पोथी पढे सो जग मुआ, पंडित भया ना को। पोथी पढे सो जग मुआ, पंडित भया ना को। ढाई अक्षर प्रेम का, पढे सो पंडित होय कबीरा, पढे सो पंडित होय। अरे यार, अक्षरेरो प्रेम म्हणजे घरे घरे मा रही चाणो। हा, घरे घरे माई, भाई भाई माई, जटाणी दरवाणी माई, सासू बोडी माई। हा। ये असे ये प्रेम रेणो बा। सासू बोडी प्रेमेती रो। हा, सासू बोडी प्रेमेती रेणो। जटाणी दरवाणी प्रेमेती रो। हा, वरेरी दे। जटाणी दरवाणी आजी रे बिचारी, एके कोळेन दोई जणी खावतो। नणद भोजाई प्रेमेती रो। नणद भोजाई तो वंदुर देखेरच काम छेनी बा। भोजाई तो नणदेर मुंडेम दुधेम चुरचुरन बाटी घालरी छ आजकाल। शेजाणी शेजाणी आची रो। हा, शेजारी पाजारी आचे रो। तांडेवाळे एक तांडेवाळे एक जुटेती रो, एक मतेती रो, एक विचारेती तांडो चला। वेगो भजन। ई वेगो हमार भजन, आम जाम जा करे तो पिसा हमार। हा। भजन काई छ? हा। ध्यानेम रखाडो, हमार भजनेर सत्यानाश जर कोई किदे वे। अरे या। तो म तमनेन ध्रुवपदेमच केदू छु। हा, हा। सेवाभाया हमनेन को, भजन ही प्रबोधनेर साधन छ। हा, भजन ही प्रबोधनेर साधन छ रे, गोरमाटी कलागो। पण येन बिगडा नाके को। येन बिगडायवाळ जे मुंडो बला। ऊज मुकाबला। हा। करतानी भजन छ। हा, हा। ए भुलगे बापू तारे भजने। हा। ए बिगाड़ा रे आंगे पिढी ना रे। ए बोला रे बोला। आजो रे आसे। तमार सामू मुकाबला वे। हा, एवढी मुकाबला वे देनी महाराज। वे काय? हा, इम हेच देन, ये तांडे तो कनाईच वे दे। धन्यवाद तमने ना। हा, ई तांडो अतरा जाली छ महाराज। हा। मुकाबला वाळेन हांगेस्तोर मारच। हा। अन हांग दिनो का करन डबल मारच, दिवणा मारच ये लोक। प्यारे भाइयो, हा। ये मुकाबलाती भजन खराब वेगे। अरे भिया। हमार जुने भजनेर एकच नमुना के जाऊं तमने। हा, हा। काही सुंदर भजन ते जुने। हा, जुने काळेर भजन म्हणजे जुने भजनच राहो। ढोळीर नंगारा। ढोळीर नंगारा र, 10-12 जिलकरी बेस जावा। हा। 10-12 जिलकरी बेस जावा, भजन चाल रणियाई, हा। तो खडेर पुळ्या सळगा नाक। एक नमुना कुछ। असे भजन र जुने काळेर, खडेर पुळ्या सळगाते ते लोक। 6 मिनारो तप किदो बापू जेतारा हो। अन देखत फेरे आदोरे तीरा आयो सेवालाल। असो भजन सेवा। असे र जुने भजन। आणि जुने भजने नाही, महत्वेरी वात के। अरे या। वो आपण भूल गे छे। हा, हा। आपण वेगळे भजने चाल गए। हा, वेगळे निकळ गे आपण बाकी। अब हम गणपती बसारे लगे। हा। दुर्गा देवी बसारे लगे। अरे या। आणि वो तर दारू पीन दांगडो करे लगे। दारू पीन देव बसाराचा आपण। हा। आणि दारू पीन दांगडो। हा। म्हणजे गणपती रे समोर लाटी गंजी पत्ता रमत। गंजी पत्ता रमत छिचाबर। काही ई बी काही देव बसारेर पद्धत वेगी? हमने गणपतीर जाग बलाय। बलाय हमने ना अब। थोडेसे भजन चाले दिने। जरसेकच भजन बोले दिने महाराज। महाराज थांबो क लागो। तार भजन बंद कर क लागो। थोडा वेळ हमार रमती देख क लागो। घडी भर हमार टांडे माईर लोक क लाग रमच क लागो, तू भजन बंद कर न वंदरू खेळ देख क लागो। हमने बसार नाके। हमने बसार नाके, हम बेस गे वटा। पछ डोकरा, डोकरी, छोकरा, पूरे टांडेवाळ लोक। जमा वेगे। पूरे टांडेवाळ, डोकरा, डोकरी, छोकरा, छोकरी, डीजे लगातानी एकेच गीतेप नाचे। नाचे लगे। एकेच गीतेप। हा। अन बढ़िया गीत वही भी। हा। एक नंबर गीत लगाए, पूरे टांडेवाळ नाचरे। नाचरे। खतरनाक गीत। तू माझी भिंगरी, मी तुझा भवरा, ऐकून घे ग गौरा। तू माझी भिंगरी, मी तुझा भवरा, ऐकून घे ग गौरा, गौरा, गौरा। कसा रंगान बघतोय ग तुझ्या आईचा नवरा मो। काही बी काही गीत छे काय? पुरे एकेच गीतेप नाचरे। नाचरे। तू माझी भिंगरी, मी तुझा भवरा, ऐकून घे ग गौरा। हा। कतरा रिशेश देखरो क लागता रे, रे, धणी काय मजा आव काय मन क्या? म तो बंदणा लेन बंदीम धाज गो तो। हा। बंदीम बंदणा लेन फाशी खान मर जाऊ मको। पण आंगेती दी लांडगा मळे करन म होटो आयचू। वो खजाय वाढन मन। प्यारे भाईयो, दांगडो समाजेम चालू छ। भयानक दांगडो छ महाराज। ईश्वरसिंग बापूरो उद्देश काय र? हा। ईश्वरसिंग बापूरो उद्देश र समाजेर माई सुधारणा वेचा। हा, आछे, आछे वेचा बा। आपणो ड्रेस बदले सारू पेले जर कोई आटी चोटला कमी करो या तो ईश्वरसिंग बापू। आपण बापू कीदो ईश्वरसिंग बापू। हा, वो तो पेलो मळाव बंजारा समाजे माई लेवाळो एक महान नेता। अरे व्या। नाईक साहेब वो मेळावेर अध्यक्ष वेतो। हा। आणि वो मेळावेर माई ठरेते की हमार समाजे माई सुधारणा कोकरन वेचाणू, बोकाड बळी कोकरन बंद वेचाणू, हा। दारू बंद कोण वेचाणू। हा, हा। नळी नळी पिपार पिपा बाळेच हमार लोके। कई कई जागा हमार ईश्वरसिंग बापू तो कई पिपळा फोडो। पण जे वात छोड दिने हम। आणि बाकी वात पकड लीधे। करतानी भजनचं ध्यान लगाडो। हमार ओरती की निरोप आयचे की बा देशे पर एक गीत लो करतानी। करतानी रे तालुशे पर ये भजनेर नंतर हम उभीच भजन लेवाचा। हा, हा। गीताबाई प्रकाश, गोदाबाई प्रकाश पवार, ये बापूर छोरी, पोरवाडीच का? हा, बेटी इंदूर सामती, 51 रुपया बहुमान मिळो, धन्यवाद। हा, 101 रुपया बहुमान मिळो, धन्यवाद। करतानी हमने छिचापरे सारू एक छोटोसो विषय लेरच। अरे व्या। आणि ये माहिती तमने कत सदरेरच तो कोण ध्यान रखाडो। हा, हा। कारण भजन को। अरे वा। बदलगी रे, बदलगी रे। हा। ए चाल बदलगी गानारी, हम भजनेरी रंगी तेरी। हो, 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 चा, चा, चा। पीढी बर्बाद वेगी तमार मोबाईलेर माई। हा, टोटल मोबाईलेम आपणे छिचार बेकार वेगी। याडी हो तमने ध्यान रखाडेर छ। हा। तमार छिचा पर बाटी खारे कोनी मोबाईले शिवाय। बाटी खाईच नी वो। हा। जिने मेती जर बाटी खादे, छेळीर कोटा कन खावच। खावच। छेळीर कोटा कन वर याडी रांद मेली वडी। वडी। मोबाईल देखरो नी, वो लिंडी ती बाटी खारो। हावा, हा। छेळीर लिंडी ती। मोबाईले मा अतरा गुंग। अतरा गुंग वेरो वो मोबाईल। पीढी बर्बाद वेगी ब्याव। हा। मन ई केर छ, ध्यानेम रखाडो। अरे ब्या। हमार याडी जे वात गीदेम छ। वो हमार याडी गीदेम जे छ। गीदेम छ जकोण वेदेम छेनी, तमार गीदे माईच छ। तम श्रावण मिनार वर्णन किदी। हा। पाणीर माई भिजागी। शाबास। रस्ता ती आई गीत बोलती। गीत बोलती आई 10-12 बाई मंडळी। हा, बोलती आई तो 10-12 बाई मंडळी, शेजाणी पाजाणी वावरेवाळी जमा वेगी। आणि गीत बोलती आई तो तांडेम लक्ष्मी लाई। लक्ष्मी लाई याडी। तांडेम लक्ष्मी लाई, 10 घर भेळ भराय देते ते। हा। वडदेर दाळ, तुरीर दाळ, मुंगेर दाळ, बरबटीर दाळ, चणार दाळ, हा। खारोड्या, पापड्या, वडी, आंबार आचार, लिंबूर आचार, मरचार आचार, भलामार आचार। भलामार कशेन? भलामार खाईन खाईन को एवढी। मार घर आबी पडीच भलामार खूब। अतरा हमार सदर घरे राय रेतो तो। हा। देखो भ्याव, पण हमार याडी जे गीत बोलती आई, श्रावण मिनार वर्णन किदी। अरे व्या। पाणीर बुंद पडरीच अन हमार भेन गीत बोलती आई। हा। झरमरिया बरसो ए, नानी मोठी बुंदे पडा झरमरिया बरसो ए, नानी मोठी बुंदे पडा रंगारडा रंग गोए, लोहाडीरो हाते धडा। अंगारडा रंग गोए, लोहाडीरो हाते धडा। ती आया तम तो तांडेम लक्ष्मी। अब हमार जवान छोरी की जोड। अब हमारी भेन बोलत की। जोड मेली छ। अब जोड मेली छ न बढ़िया बोलत। बोल री छो, हाँ। तम जाजो रे एलिया बेलिया पामेणो, तम जाजो रे एलिया बेलिया पामेणो, मारो कड़िया दुखे, माथो दुखे, कड़िया दु, कड़िया दु, लक्ष्मी हूँ। फोटोज बरगी। केरी घर काई मुंगेर वडी मांगे हम बाटी खायेन दो या हमने तमारे गामे माय छा तो 6 वर्ष वेगे छा मुंगेर वडी कोनी देखे छा। केर तात्पर्य काई छ, हम काई करे छा हमने कळरो कोनी। अरे ब्या। से संस्कृतीरो ऱ्हास करना के। हाँ, हाँ। अब छिचापरेन केर छ तम वाढदिवस कतेती लाये रे? हाँ, कर रे छा, करन कर रे छा। तेती वाढदिवस लाये को। वाढदिवस म्हणजे तमने मालम छेनी महाराज। हाँ। आवडा को जर बाल बच्चा रो एकदा वाढदिवस किदे की असो होतो तू। हाँ, डुब्बा मनक्या ज्यादा होते। देखो, ये वाढदिवस जतरा खर्च करे, वतरा पिसाम गोरगरीबेर छोरीर वाया वे जावच। 1.5, 1.5 लाख रुपया वाढदिवसे पर खर्च करो समाज। हाँ। 1.5 लाख रुपया वाढदिवसे। जुने काळेर माई श्रीमंत लोक वाढदिवस किदे। कनाई मनाई हजारेम एकादी वाढदिवस करतो तो। करते ते, हाँ। हाँ। अन वाढदिवसेर गाना लगाते। अन वाढदिवसेरच गीत लगाव। हाँ, एक अन गीत बी असे ते महाराज। हाँ। नरमेगार, थंडेगार, वजनदार, हानू लळ लळ गीत सांभळू वाट। हाँ। असे गीत रहो। वाढदिवसेर गाना कसो र? हाँ। आशीर्वाद दिने वो गाना माहिती। अरे या। बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, Shyamya. Shyamya, डुब्बा छेनी, वदगो तो वदगो, वर करना का नहीं आव। देखा भ्या हो। ये गाना वो वाढदिवस लगाय, पण आपणो वाढदिवस कसो र? आपणो वाढदिवस वेगळो। एक वरती दादा। इमेती दादा। एवरती दादी। एवरती दादी। वरती याडी। ओवरती बाप। लार मित्रमंडळी। लारती मित्रमंडळी। आदिवचा आदिवचा पोतीपोर। हा, हमार। आणि डीजे लगान वाढदिवस। डीजे लगा। आपणो, आपणे वाळो आब, आब। हा। दादी, दादा, याडी, बाप, मित्रमंडळी, पोती पोतन डीजे लगान वाढदिवस। गाना। वो भी एक नंबर गीत लगान। हा। बढ़िया गीत लगान तो। कुणसो? ओ बावरिया। ओ बावरिया, वरिया, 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 वरिया। तेरी याद, याद, याद में, तेरी याद, याद, याद में तड़पे जिया। मैं कितना तन्हा, तन्हा लांडरी, लांडरी, तेरे बिन ओ बावरिया। याडी बाप भी बावरिया अन दादी दादा ही बावरिया। कसेन बाल बच्चाला हटेती झोऱ्या भरन, वतच कोनी 90 पी वो। हा, बबन भाऊ चव्हाण। हा। बेन, बेन। वसंतराव नाईक, लानी आपण। लानी, लानी, सबन ला। सबन एके सोयी दिवे। हा, हा। जरूर, जरूर। हा। ठीक छे, ठीक छे, इंदूर सामती 101 रुपया बहुमान, धन्यवाद। हा, देखो भ्या, सदरचे वात शांतताती सांभळो। जसे शांतताती सांभळो, विषय लार विषय आवच। ध्यान रखाडन बोल। रामराव भाऊ जाधव इंदूर सामती सुद्धा 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। सेन सुखी रखाड, हरोभरो रखाड। हा। करतानी भजन छ। धन्यवाद। बदलगी रे, बदलगी रे, बदलगी गानारी हम बदलेगी। हो, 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 सा, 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 सी, आणि आता सदरेती जास्त पिढी कत बर्बाद वेरी छिचापरेन केर। अरे या। तम काई किदे? हा। सिनेमार गानार मेमरी भर लिदे। हा, पिक्चरेर गीतेर मेमरी भर लिदे। हेडफोन कानेन लगा लिदे। हेडफोन कानेन लगा लिदे। गाडी किक मार। बढ़िया, बढ़िया बाप ड्रेस दरा दिनो जो कोण इन कर लिदे, पट्टा लगा लिदे, बूट घाल लिदे, चश्मा लगा लिदे, हेडफोन कानेन लगा लिदे। हा। बाप गाडी दरा मेलो जो कोण डोळ लाकेर गाडी किक मारे। हा। अंधाधुंद गाडी हाकाले, गिटीर गंजे पर, लिंबेर झाडे पर, खड्डाम घालन, टांग तोडान। येर सारू उपयोग लिदे। येर सारू कोनी उपयोग भ्या। हा। जुने काळामेर माई हमार बापू भजन सांभळे वे। हा, जुने लोक सांभळते ते। तम रेडियो भजन सांभळे। हा। आणि रेडियो पर गीत रा अर्थपूर्ण। हा, अर्थपूर्ण गीत रो जुने काळे। डोकरे डोकरा बाटी चुरलं। बाटी ओवडी चुरलं, रेडू वत मेलदन, रेडू माई गीत लगा द, गीत भी असे चाल रणियाई गीत, नरमेगार, थंडेगार, वजनदार, हानू लळ लळ सांभळू वाट गीत। जुनो एक भजन कूचू तमने। हा, गीत भी आचे रे। कसे रा जोको। हा। 100 साल पहले मुझे तुमसे प्यार था, जी हाँ बेकरार था, आज भी है और कल भी रहेगा। नरमे गार गीत। अनु लळ लळ सांभळू वाट महाराज। अब गाना निकळशी ना। आप निकळ गेच वेगळेच। हा। मांगो, मांगो, मांगो। हाँ, जो भी चाहे मांगो, हाजिर हूँ तुम्हारे लिए। हांगो, हांगो, हांगो। गानाच। या पण निकळ गेच गीत। असे गानाती भलो वे काई भ्या? कशेन भलो? सुनील भाऊ राठोड, इंदूर सामती चालू विषय पर 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। करताणी हा लढी लेर, शाबास। एक छोटोसो गीत देशे प्रेरो, जे म कॅसेटेम बोल मेलो तो ध्यानेम रकाडो। अब लढी लेर। वो कतरा भला आचे लोक वेगे न आपण काई करे छा? आपण काई करे वा? करताणी भजनच। अरे भ्या। ए वाचन देखो गीता गीता कसे वेगे दुनिया। ए वाचन देखो गीता गीता कसे वेगे दुनिया। भगतसिंग, राजगुरू, शूरवीर, देशे सारू हसते हसते फाशी पर वो चढगे। जाता जाता देशेन संदेश वो देगे। कोई कोनी वो नूरी माता नेता, कसे वेगे दुनियामा। ए वाचन देखो गीता गीता। याडी तमनेन केरच। हा। पुत्र ऐसा दीजे, और जे ऐसा पुत्र द्यावा गुंडा त्याचा त्रिलोकी त्रिलोकी झेंडा। हा। बाल बच्चा असे निर्माण करो। हा, हा। भगतसिंग, राजगुरू, सुखदेव जना फाशी हुई। अरे भ्या। जना भगतसिंगेर याडी परती रोती आई। रोती रोती आई वर याडी। जना भगतसिंग के लागो, याडी तू केर सारू रोरी छी? का रोरी छी के लागो? जना वर याडी के लागो, तार सारू कोनी रोरी रे। तार सारू कोनी रोरी के लागो? मन असो वाटोच के लागो, तार सरीक मन हजार बाल बच्चा हजार भगतसिंग देन चाहतो तो के लागो। मग हे देशे सारू बलिदान बलिदान दे देवा रुकला। देशे सारू बलिदान करेवा। हा। वीरगती निर्माण करेवा, चिजावर निर्माण करो। शाबास। पण ईच केर चाड्यो। अरे भ्या। ध्यान रखाडो, संस्कारेन खूप महत्वाचं। हा, हा। करण भजन को। अरे वा। ए वाचन देखो गीता गीता कसे वेगे दुनियामा। ए वाचन देखो गीता गीता। ए कसे वेगे दुनियामा। चालू विषय पर नागेश साहेबराव जाधव हिंगोली, इंदूर सामती 51 रुपया बहुमान मळो। सुखी रकाड, हरोभरो रकाड। हा। देख, अब आंग काई छ? अरे वा। देखो, सुभाष बाबू परदेशेन जान। हा, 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 अरे वा। आजादी दे सेना बनाना। वाह भाई वाह। तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा। हा। इंग्रजेन कीदो हैरान। हा, वाह, वाह। असो एक महान, जेन आपण भारतेर माई सैन्य निर्माण कोनी करे दिने। हा। जपाने माई जातानी आजाद हिंद सेना स्थापन किदो। हा, जपाने माई। आणि वो सैन्यन जय हिंदेर नारा लगायो। शाबास। आणि के लागो, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा। ओते ती सैन्य निर्माण करेन इंग्रजेन हैरान करेवाळो। अरे वा। वोन अपघाते मराय। अरे भ्या। देखो भ्या, असे महान नेता वेन चलगे। हा, हा। आजी तमने थोडकेर माई केरच। हा। ए शाहू फुले आंबेडकर। हा, हा, अरे भ्या। गोरगरीबेर किदे उद्धार। हा, वा भाई बोल। ए नायक नेता फतेसिंगाना संगीत पियानो नायक। हा, हा, हा। शेती करवो जाता जाता नेता, कसे वेगे दुनियामा। ए वाचन देखो गीता नेता। ए कसे वेगे दुनियामा। ए शाहू फुले आंबेडकर जर नव्हे होते, तो आज आपण मतदानेर हक्कही न मळेवाळ। आज न मळेवाळ। आणि आपण छोरी चिजावर शिकेवाळ। हा।